कि जकी सतवंती लुगाई है, सतवंती नार जो है, बे के सूरा जणे। और बड़ी भागण दातार, लक्ष्मी तो कोई साधु जणे, भाई फूड़ जणे संसार। के सती नार सूरा जणे और वड़ भागण दातार, अरे लक्ष्मी तो कोई साधु जणे और फूड़ जणे संसार। तो राजा भरतरी री कथा है। जिस दिन जिलम्यो राजा भरतरी रे राजा, ए भरतरी जी, हाँ। भजन भाव कांई हुवे कि 12 बजे तांई तो जको आबा जाबाळा और जल्दी जाबाळा और भी सापड़ कूटो मचायोड़ो राखे, पाछे लारे जका बचे है ने, बे भजन सुणबाळा हुवे। तो माता बहना भी बैठी है और आप बैठे हो, बहुत बहुत धन्यवाद है। आ कथा यान की एक है, अगर ध्यानपूर्वक सुणे तो रूह खड़िया हो जावे। तो मैं कोशिश करूं। अरे, अरे, भैया। जिस दिन जिलम्यो राजा भरतरी रे राजा, ए भरतरी रे राजा, भरतरी जी। ए बाजा बाजा सुरराई, ए हरी हरी गोबरी मंगाई के जी, ए आंगण लीप कराई, अमर होसी रे राजा, भरतरी रे राजा, भरतरी जी। अरे हाँ, ओ। बोलो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। जयकारो बोल बो करया करो कि वो थांके लिए खुद गई है। जीव पवित्र हुवे, शरीर पवित्र हुवे, आपां जो जगह में बैठे हैं, वा जगह पवित्र हुवे। कि जिस दिन जिलम्यो राजा भरतरी, बाजा बाजा सुरराय, हरी हरी गोबर मंगाय के आंगण लीप कराया, अमर होसी राजा भरतरी। राजा भरतरी रो जन्म हुवे देखो, तो बी जन्म की खुशी के मायने राजा भरतरी की जो भुआ जी, बे एक मोत्यां को थाल सजा लेवे, राजघराणो होतो, और मोत्यां को थाल सजा कर जे और पंडित जी महाराज कन जावे, देखो नाम कढाणे वास्ते। अब नाम कढाणे भुआ नीसरी रे भुआ, नीसरी रे भुआ, नीसरी जी। हाँ। ए भर मोतियन को थाल, ए बांचो जोशी जी थारा वेद ने, ओ थारा वेद ने जी। बालक नाम कढाई, ए अमर होसी रे राजा, भरतरी वो राजा, भरतरी जी। अरे हे, ओ। के नाम कढाणे भुआ नीसरी, भर मोत्यां को थाल। अरे बांचो जोशी जी थारा वेद ने, बालक नाम कढाए अमर होसी राजा भरतरी। हे पंडित जी महाराज, म्हारे घरे लड़को जन्म लियो है और बीको नाम काढणो है। तो पंडित जी महाराज आपका पोथी पानड़ा खोले, देखो। ब्राह्मण बांचे वेद ने, मुनि जिन देख संजोग, नाम निकाल्यो राजा भरतरी, मैया कर्मा में लिखिया जोग। हे माँ, इको नाम तो घणो ही सोवणो राजा भरतरी नाम है, लेकिन कर्मा के मायने जोग लिखेड़ो है। 17वीं साल में राजा भरतरी की शादी हुएगी और 18वीं साल में राजा भरतरी जोगी बण जावा। अती बात जद कहवे, एक बच्चे को जन्म हुए और वींकी जद आ कुंडली बोले तो बाकी कोनी रेवे। राजा भरतरी जी की भुआ जी ने गुस्सो आ जावे और गुस्से ही गुस्से के मायने पंडित जी महाराज ने कहवे, अरे पंडित जी महाराज, थोड़ी बहुत सोचो, अरे थाने दान दक्षिणा चाहे तो और ले लो, लेकिन इयां तो मत बोलो। तो राजा भरतरी जी की भुआ जी और पंडित जी महाराज ने कहवे, देखो, अरे बालू जोशी जी थारा वेद ने रे, थारा वेद ने, वो थारा वेद ने जी, हमारा जोशी। पढ़र सुणा दूं, लेकिन जो कर्मां की रेखा है, म्हारे भी समझ में कोनी आवे। अरे कागद हुवे तो मैया बांच लूं म्हारी माता, अरे कर्म ना बांचो जाय ए म्हारी माता। ए कागद हुवे तो मैया बांच लूं ए माता, बांच लूं ए माता, बांच लूं ए। कर्म ना बांचो जाय। ए बेमाता ने मैया जोग लिख्या ए माता, जोग लिख्या रे। छोटी उम्र रे माय, ए अमर होसी रे राजा भरतरी रे राजा, भरतरी रे राजा, भरतरी जी। अरे हे, ओ। हे माता, कागद हुवे तो मैया बांच लूं, कर्म ना बांचो जाय। बेमाता ने माँ जोग लिख्या है, छोटी उम्र रे माय अमर होसी राजा भरतरी। हे माता, 17वीं साल में राजा भरतरी की शादी हुएगी और 18वीं साल में राजा भरतरी जोगी बण जासी। प्रेमी सज्जनों, राजा भरतरी की भुआ जी घरां आ जावे। अब राजा भरतरी रात बत्ता दिन बध्या। अरे भरतरी 1 बरस रा होया, ज्यारी माता लाड लडाया। जय हो, जय हो। जाओ, जाओ। क्या बात है। भरतरी 1 वरस रा होया, ज्यारी माता लाड लडाया। अरे राजा 5 वरस रा होया, जद गुरु कन पढ़बा जावे राजा। 5 वरस रा होया, जद गुरु कन पढ़बा जावे। भरतरी 17 वरस रा होया, ए घर नार पिंगला ल्याया राजा। 17 वरस रा होया, ए घर नारी पिंगला ल्याया। बोलो गुरु महाराज की। जय हो। अरे वाह भैया। पूरी सफल कमाई महाराज भरतरी थारी, भरतरी थारी, ईश्वर रे। देखो, मैं गाबाळो बिल्कुल भी ढंग को कोनी हूँ, लेकिन थे श्रोता बहुत बढ़िया हो, जो ई कथा ने बढ़िया तरीका हूँ सुण रिया हो। म्हारी आशा है, अगर ध्यानपूर्वक सुणे ने भाव, तो रूह खड़े हो जावे। कि एक राजा और फकीर बण गया, ओनली भगवान के नाम पर। भरतरी 1 वर्ष रा होया ज्यारी माता लाड लडाया। अरे राजा 5 वर्ष का होया जद गुरुकुल पढ़वा जावे। भरतरी 17 वर्ष का होया जद घर नार पिंगला ल्यावे। दोन्यां रो इयां की जोड़ी जमे, जीरो कोई जवाब नहीं है। राजा भरतरी री शादी हुए, देखो। ब्याव कियो राजा भरतरी रे राजा, भरतरी रे राजा, भरतरी जी, हमारा राजा। ये ल्यायो छतरी पिंगला नार। ये जोड़ी जीवो रे जुगड़ा मायने, वो जुगड़ा मायने जी। ये कोई ना पायो पार। अमर होसी रे राजा, भरतरी रे राजा, भरतरी जी। के ब्याव कियो राजा भरतरी, ल्यायो छतरी पिंगला नार। अरे जोड़ी जीवो जुगड़ा मायने, ज्यारो कोई ना पायो पार, अमर होसी राजा भरतरी। राजा भरतरी री शादी हो जावे, दोन्यां री है कि जोड़ी जीरो कोई पार नहीं है। छतरी कुल में जन्म हो और बड़ो सौभाग्य की बात है कि आज उसी कुल में ये कथा गाई जा रही है। प्रेमी सज्जनों, अब ओनली 12 ही महीना की तो बात ही, एक एक दिन निकले गयो। राजा भरतरी की भुआ जी और रानी पिंगला ने भी कह दियो कि बेटा ध्यान रखे, बात आ है। एक दिन वो समय, वा घड़ी, वो दिन आ गयो, जो बेमाता लेख लिख्या बे टळ्या कोनी करे। और राजा भरतरी बैठा ही कह दियो कि रानी, आज मैं शिकार खेलबा वास्ते जासी। रानी ने बात को पतो हो के बस गया बाद में पाछा कोनी आवेला। कि बाने तो पतो हो। रानी लाख कोशिश करे कि नहीं राजन, आप सुबर घोड़ी पर मत चढ़ो, उत्तर दिशा में मत जाओ। रानी रोवे बिलखे कि नहीं राजन, आप शिकार खेलने जाणो ही कोनी अपन। लेकिन कहे ने बाबो सगळा ने कह दे, लेकिन बाबा ने कुण कह दे? घर रो मालिक आ, पूरी नगरी रा राजा। राजा भरतरी कहे, रानी, आज मैं उत्तर दिशा में शिकार खेलने वास्ते जासूं। जद रानी पिंगला और राजा भरतरी ने कहे, देखो, हे राजा, सुबर घोड़ी पर पिया मत चढ़ो रे राजा, मत चढ़ो रे राजा, मत चढ़ो जी। उत्तर दिशा मत जाओ। ए उत्तर दिशा में राजा डर घणो रे राजा, डर घणो जी। रयो म्हारो जीव घबराई। ए कहणो मानो नी राजा भरतरी जी। अरे हाँ। हे राजन, सुबर घोड़ी पर पिया मत चढ़ो, उत्तर दिशा मत जाय। उत्तर दिशा में राजा डर घणो, रयो म्हारो जीव घबराय, कहणो मानो नी राजा भरतरी। हे राजन, थे उत्तर दिशा में मत जाओ, सुबर घोड़ी पर मत चढ़ो। राणी पिंगला लाख कोशिश करे, लेकिन राजा भरतरी एक नहीं माने कि नहीं राणी, आ म्हारी शुभ घड़ी, शुभ टाइम है और इके मायने थे अटैक मत करो। जद राजा भरतरी और राणी पिंगला ने समझावे कि देखो, थे जिद मत करो। ए म्हाने मत बरजो, म्हाने मत बरजो, ए राणी पिंगला। ए म्हाने मत बरजो, म्हाने मत बरजो, ए राणी पिंगला। हे टले म्हारी बेला, ओ, हे टले म्हारी बेला, म्हाने मत बरजो, हे राणी पिंगला। क्या बात है भाई? ए सुंदरी अलबेली, म्हाने मत बरजो, हे राणी पिंगला, हे राणी पिंगला, हे राणी पिंगला। ए सुंदर अलबेली, म्हाने मत बरजो राणी पिंगला। टले म्हारी बेला, म्हाने मत बरजो राणी पिंगला। हे राणी, आज म्हे शिकार खेलवा जास्यां तो जाईस्यां। प्रेमी सज्जनों, कहवे कि पहली राजा महाराजा शिकार चढ़ता ने, जणा आरे बारे का गांव खुशी मनाता, ढोल नगाड़ा यान का बाज उठता, भाई राजा साहब आज शिकार चढ़ रिया, तो आरे बारे का गांव खुशी मनाता। और जी दिन एक अजब ही खुशी हुई। ऊपर इंद्र भगवान में, आसमान में ढोल नगाड़ा, शंख, रंग, फूल ऑटोमेटिक बरसण लाग गया। क्योंकि एक राजा और एक साधु बणवा ने जा रहे, भगवान ने तो पतो ही हो। तो उनके वेलकम के लिए भगवान 36 करोड़, 33 करोड़ देवी देवता सबने फूल बरसाए। आरे बारे का गांव खुशी मनाई कि राजा आज शिकार चढ़वा जा रहे हैं। अब राजा भरतरी सुबर घोड़ी पर चढ़ जावे और उत्तर दिशा में रवाना हो जावे। देखो, और कांई आपणी राम सभा सुणे है। घुड़ियो नगारो राजा इंद्र को रे राजा। अब इंद्र भगवान को नगारो बाजबो शुरू हो गयो। घुड़ियो नगारो राजा इंद्र को रे राजा, इंद्र को जी। ए चढ़िया है भरत पवार, उत्तर दिशा में राजा चालिया रे राजा चालिया जी। कया है मृग शिकार, ए किस विधि आयो राजा भरतरी रे राजा भरतरी जी। साची बता दो म्हाने बात। ए अमर होसी रे राजा भरतरी रे राजा भरतरी जी। अरे हाँ। कि घुड़ियो नगारो राजा इंद्र को, चढ़िया है भरत पवार, उत्तर दिशा में राजा चालिया है, गया है मृग की शिकार। जियां उत्तर दिशा में पूछ्या और मिर्गियां सारी भाग भाग र बारो की फिर जावे कि आज राजा साहब आया है आपां ने संभालवा वास्ते। किस विध आयो राजा भरतरी, म्हाने साची बता दो बात। हे राजन, आज थांको जंगल में आणो कियां हुयो? सारी मिर्गियां राजा के बारे बारे घेरो घाल लेवे। मिर्गियां बड़ी खुश हुई कि आपणा राजा आज आपां ने संभालवा वास्ते आया है। लेकिन जद राजा कहे ने, जद मिर्गियां की पगां ऊं नीचे जमीन खिसक जाए कि हे मिर्गियों, आज म्हारे आने की वजह, मैं काले मिर्ग की शिकार करने वास्ते आयो हूं। अबे 100 मिर्गी बतावे जका में मिर्गो एक ही हो। जद मिर्गियां बोले, हे राजा, थोड़ी बहुत देखो। हे राजा, खेत की रुखाली बाड़ करया करे, और अगर बाड़ ही खेत ने खाबा लाग जावे ने, तो खेत तो बचे ही कोनी। थे म्हारा राजा हो, म्हारी रक्षा करने को थांको धर्म है, और थे ही म्हारी जान लेने पे उतर गया। मिर्गियां खूब कोशिश करे, लेकिन राजा भरतरी नहीं माने, क्योंकि तो खोपड़ी में एक ही घुसेड़ी के शिकार करनी तो काले मिर्ग की करनी। राजा भरतरी ने मिर्गियां कहे कि राजा, थोड़ी बहुत तो देखो। अरे मिर्गी मार ल्यो, पांच मार ल्यो, 25 मार ल्यो, म्हाने सन मार दो, लेकिन मिर्गा ने जिंदो छोड़ दो। 100 मिर्गियां के मायने मिर्गो एक ही है, लेकिन राजा भरतरी नहीं माने। राजा भरतरी जद नहीं माने, तो मिर्गियां राजा भरतरी ने कहे कि राजन, म्हे थारे बाग में कोई दाड़म दाख कोनी खाया। अरे छींव को घास खार पेट भरां, फिर भी थांके बर्दाश्त कोनी। तो मिर्गियां कांई कहे देखो राजा भरतरी ने, अरे घास खावां राजा छींव को रे राजा, ये छींव को जी। ये कोनी उजाड़्यो तेरो बाग, ये 100-100 मिर्गियां में मिर्गो एकलो रे, मिर्गो एकलो जी। म्हे सभी हो जावां थारी लार, ए केणो मानो नी राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। हे राजन, घास खावां राजा छींव को, कोनी उजाड़्यो थारो बाग। अरे थारे बाग में कीं कोनी खायो? म्हे छींव को घास खार पेट भरां। घास खायो राजा छींव को, कोनी उजाड़्यो थारो बाग। 100-100 मिर्गियां में मिर्गो एकलो, और म्हे सभी हो जावां थारी लार, म्हाने सन मार दे की, लेकिन मिर्गा ने जीवतो छोड़ दो। लेकिन राजा भरतरी नहीं माने। जद राजा भरतरी नहीं माने तो मिर्गियां मन में विचार करी कि अब तो भगवान ही आपणी प्रार्थना सुणे तो सुण सके, बाकी और कोई कोनी सुणवाळो। और आ रियल है कि आदमी चलो जवानी में, जवानी दीवानी हुवे भाई साहब, जवानी में पीसा के घमंड में, शरीर के घमंड में, जायदाद के घमंड में, पोस्टेड के घमंड में कुछ भी करतो रेवे, लेकिन ये सच्चाई है कि भगवान के सिवा कुछ नहीं है। लास्ट में सारो भगवान को ही लेणो पड़े कि हे भगवान, अब तो तू ही जाणे। प्रेमी सज्जनों, अब मिर्गियां देखो भगवान रो आसरो लेवे और भगवान ने की प्रकार मिर्गियां देखो हिरण्या रो रो और प्रार्थना करे कि हे भगवान, आज म्हारे पति का प्राण बड़ा संकट में है और म्हारी रक्षा करजो परमात्मा। तो मिर्गियां देखो हिरण्या की प्रकार भगवान रो रो और प्रार्थना करे कि हे सांवरा, म्हारे पति सा का प्राण बचाओ। ए सांवरिया म्हारा, ए गिरधारी म्हारा लाल, म्हारे पीव जी रा प्राण दो बचा। हिरणी अर्ज करे। जय हो भाई, जय हो। ए सांवरिया म्हारा। म्हारे पीर जी रा प्राण दो बचा। हिरणी अर्ज करे। जो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। जो गुरु महाराज की। ए सांवरिया म्हारा, ए गिरधारी म्हारा लाल, पीर जी रा प्राण बचा। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब ने, बहुत बहुत धन्यवाद। ए सांवरिया म्हारा पतिसा रा प्राण बचा, हिरणी अर्ज करे। हे अर्ज करे रे हिरणी, अर्ज करे हो, अर्ज करे ओ हिरणी, अर्ज करे हिरणी, अर्ज करे। ए सांवरिया म्हारा, ए गिरधारी म्हारा, पीर जी रा प्राण दो बचा, हिरणी अर्ज करे। हिरणी हरने अर्ज करे रे तीन पगां रे पाण। हिरणी हरने अर्ज करे रे तीन पगां रे पाण। ए सांवरा तीन पगां रे पाण। ए म्हारा पीर जी रा ए प्राण दो बचाई, प्राण दो बचाई, हिरणी हरने अर्ज करे। अब देखो, भगवान री लीला रो कोई पार नहीं है। अगर भगवान री मर्जी हो जावे ने, तो भले ही दुनिया क्यूं करे, बिने जिने बढ़णो है वो बढ़ रेसी, जी पर भगवान री दया हुए। बीकी लीला अजब है। अरे सांवरा थारी माया रो पायो कोनी पार सांवरिया। ए सांवरा थारी माया रो पायो कोनी पार। भेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। भेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। हिरणी हरने अर्ज करे समद में डूबी न्याव। हिरणी हरने अर्ज करे समद में डूबी न्याव। ए म्हारा पीर जी रा प्राण दो बचाई, प्राण दो बचाई, आ हिरणी हरने अर्ज करे। ए सांवरिया म्हारा, ए गिरधारी म्हारा, ए पीर जी रा प्राण दो बचा। हिरणी अर्ज करे। सांवरिया म्हारे पतिसा रा प्राण बचा, हिरणी हरने अर्ज करे। हिरणी हरने अर्ज करे भाई, तीन पगां रे पाण। अरे सांवरा म्हारा पतिसा रा प्राण बचा, हिरणी हरने अर्ज करे। हिरण्या रो रो भगवान प्रार्थना करे। और अठीने राजा भरतरी मिर्ग के ऊपर बाण चलाणो शुरू कर देवे। ए मिरगो मारी रे फदाक, ए दूजोड़ो बाण राजा बावियो रे राजा बावियो जी। दियो सिंगा से टाळ। तीजोड़ो बाण राजा बावियो रे राजा रे बावियो रे राजा बावियो जी। निकळ्यो आरम पार। अमर होसी रे राजा भरतरी रे राजा भरतरी जी। अरे हाँ, ओ। के पेलोड़ो बाण राजा जद बावियो मिरगो मारी फदाक। अरे दूजो बाण राजा जद बावियो मिरगो दियो सिंगा से टाळ। तीजो बाण राजा जद बावियो और मिरगा के निकळ्यो आरम पार। मिरगो धरणी पर पछाड़ खा जावे। अब अठीनूं मिरगियां बोले कि राजा देख ले, म्हारे पति ने मार दियो ना। तो हिरणिया रोती रोती राजा भरतरी ने श्राप दे देवे कि आज जियां मैं म्हारे पति के वियोग में रो रही हूँ नी, ई प्रकार थारी राणी रोवेली पिंगला। अठीनूं मिरगो बोले, राजा, मने मार तो दियो, कोई बात कोनी, लेकिन मेरे शरीर में ये कि कई चीजां हैं जो अनमोल है, बे थाने मैं बताऊं बताऊं, बठे पुगा दीजो। तो मिरगो आपके शरीर की काई काई चीजां बतावे, देखो। अरे खाल दीजो रे गोरखनाथ ने रे गोरखनाथ ने जी, हमारा राजा। और प्रभात जी, म्हारो बचपन जो है, प्रभात जी के सागे गुजरेड़ो है, बहुत जागरणा दिएड़ा है। और आज तक भी जच रिया, परमात्मा जचाएड़ा राखे है ना। खाल दीजो रे गोरखनाथ ने रे गोरखनाथ ने वो गोरखनाथ ने जी। अरे लेवे धूणा पे बिछाई। अब पैर दीजो रे कायर चोर ने वो कायर चोर ने जी। अरे जावे रण से भाग। अब नैण दीजो रे सुंदर नार ने वो सुंदर नार ने जी। अरे लेवे सुरमो सार। सींग दीजो रे कोई फकीर ने वो कोई फकीर ने जी। अरे घर घर अलख जगाई। अरे माटी रो भक्षण राजा हे करिजो जी। अरे हाँ, ओ, हाँ। अब मिरगो देखो आपका शरीर की काई काई चीजां बतावे। खाल दीजो गोरखनाथ ने बाबा, बे लेवे धूणे पर बिछाय। ए राजन, म्हारे जो तन की खाल है, बा बाबा गोरखनाथ ने देणी है, ताकि बाके धूणे पर बिछाणे के काम में आवे। खाल दीजो बाबा गोरखनाथ ने, वे लेवे धूणे पर बिछाय। अरे पैर दीजो कोई चोर ने, जो जावे रण से भाग। म्हारा जो टांगड़ा है वे कोई चोर ने देणा है, ताकि भागेड़ो हथावे कोनी। वे ना चोर के पग कोनी हुवे, हुवे तो है लेकिन वे वरदानी टाइप हुवे। नैण दीजो कोई सुंदर नार ने, बा लेवे सुरमो सार। सींग दीजो कोई फकीर ने, वो घर घर अलख जगाए, बाकी जो माटी बची है, इको भक्षण थे कर लीजो। अति बात करे और मिर्गा का प्राण पखेरू उड़ जाए। राजा भरतरी भी मिर्गा ने घोड़े के ऊपर लाद लेवे और जियां ही रवाना हुए तो सामने गोरखनाथ जी महाराज मिल जावे, देखो, और के आपणी राम सभा सुणे। चार पगां सूं मिर्गो बांधियो रे मिर्गो, बांधियो रे मिर्गो, बांधियो जी। लियो घोड़ा पर लाद, सामा मिल गया रे गोरखनाथ जी रे, गोरखनाथ जी रे। जाय लाग्या बाके पाँव। राजा भरतरी और गोरखनाथ जी महाराज के पगां लागे। गोरखनाथ जी महाराज कहे, रे मोड़, अरे पापी, अरे अन्यायी, एक तो जीव मार ले, दूसरी म्हारे पगां लागे, तने शर्म कोनी आवे? गोरखनाथ जी महाराज कहे राजा भरतरी ने, अरे परणे हट जा रे बाळा जोगिया रे, बाळा जोगिया रे, थारो मुंह देख्यां लागे पाप। ए अमर होसी रे राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। चार पगां सूं मिर्गो बांधियो, लियो घोड़ा पर लाद, सामे मिल गया गोरखनाथ जी, जाय लाग्या बांके पांव। जियां ही गोरखनाथ जी महाराज के पगां लागे, तो गोरखनाथ जी महाराज कहे, परणे हट जा रे बाळा जोगिया, थारो मुंह देख्यां लागे पाप। अरे पापी, अरे दुष्टी अन्यायी, एक तो जीव मार लेवे और दूसरी ओर मेरे पगां लागे, तने शर्म कोनी आवे? अब अति बात बांकी सुणड़ी कोनी कि बे तो राजा, बे तो कोई ने कहियो ही सुणड़ी कोनी। राजा भरतरी ने फट झाळ आयगी, आप वाळी पर आयगा। बोले, अरे मोड़, ज्यादा टूंटा पूंपा करने की जरूरत कोनी है। या तो ई मिर्गा ने जीवतो कर दे, और नहीं जखे बाण ऊं ई मिर्गा ने मारियो ने, वो म्हारे कने ही है कि। जद गोरखनाथ जी महाराज मन में विचार करियो, रे राजा है वो, और अणजाण है, इने ठा कोनी साधु कांई चीज हुवे। संतां के आगे किसकी ना चले बद स्याही, इने बेरो कोनी। प्रेमी सज्जनों, गोरखनाथ जी महाराज और एक धूळ की चूठी उठावे, बी मिर्गा में गेर देवे और मिर्गो खड़ो हो जावे और आपकी मिर्ग्यां के भेळो चले जावे। जी टेम राजा भरतरी की रील घूमण लागी, मन में विचार करियो, रे ओ कांई करियो, ओ तो इने जीवतो कर दियो। जद राजा भरतरी ने ज्ञान हुयो कि आपां मारी सकां कोई ने, अरे जीवा कोनी सकां कोई ने, ए तो साधु ही वे जो कोई ने जीवा देवे। साधु शब्दां परखियो भीखो पड़्या घर नार। अरे सूरा वो ही जाणिए जो लड़े शब्द की राड़। प्रेमी सज्जनों, राजा भरतरी के फिट बैठ गई कि आपां झूठा ही राजा बण्या फिरां, आपणा कन वो सामान कोनी जो कोई ने मरेड़ा ने जीवतो कर दे। आपणी बादशाही फीकी है। राजा भरतरी ने ज्ञान हुवे और पगां पड़ जावे बाबा गोरखनाथ जी महाराज के कि महाराज दया करो, कृपा करो, कियां ही करो चाहे, लेकिन म्हारी गलती क्षमा करो और मने थांको शिष्य बणा ले। जद गोरखनाथ जी महाराज कहे, नहीं बेटा, अबार थे राजा हो, अपने राजमहल में जाओ और राजाशाही करो। म्हां कन कांई गियो फकड़ांगन, म्हे तो यहीं फिरता फिरां, म्हे तो सब कुछ त्याग राखे। राजा भरतरी कहे, नहीं महाराज, मने जो भी सजा देसो मंजूर है, लेकिन मने थारो शिष्य बणाओ। बठे जचगी राजा भरतरी के कि आपां ने राजाशाही कोनी करणी, आपां ने तो भगवान री भक्ति करणी है, और जो कुछ है सो फकीरी में ही है, बाकी कांई कोनी है। कायर सके ना झेल, फकीरी अलबेलां को खेल। खेल। कायर के बस की बात कोनी है। बो तो आई कैसी, ना रे भैया, इयां पार पड़ेगी। प्रेमी सज्जनों, अब गोरखनाथ जी महाराज मन में विचार करियो के ले भाई, आज शुभ घड़ी रो शुभ टाइम, और आपां तो ई काम आयड़ा हां, क्यों राजा भरतरी ने ज्ञान कराणो ही तो हो बांतो। तो बी टाइम में कह दियो कि जे बेटा बात आ है जोगी बणबा की, कि थारी राणी ने और माता केर भिक्षा लेर आणी पड़सी। आ म्हारी पहली शर्त है। तो बोले, गुरुदेव मंजूर है। अब कह देवे के कोई आपकी राणी ने कि माता पिंगला भिक्षा दे। आजकल कह देवे कि भाई जी वीरेंद्र जी वो शर्ट दे आ, तो भी जी सो दुख पावे। मने कह देवे कि भाई जी वो तागड़ो बाजो दे दो, मैं क्यूं नहीं भाई जी, वो भेजा दोरो ले। तो प्रेमी सज्जनों, राजा भरतरी राजा राजपाट, धन दौलत, महल माड़िया, राणी सुंदर, कोई बात री कमी नहीं है, लेकिन सक्यां ने त्याग दियो एक भगवान री भक्ति के कारण। और आजकल जो दुनिया है वा त्याग रही है ओनली पीसा की खातर, भाई ने त्याग देवे। जय सिया राम। तो प्रेमी सज्जनों, बाबा गोरखनाथ जी महाराज और राजा भरतरी ने उपदेश सुणा देवे और बठूं परीक्षा पर भेज देवे कि थारी राणी कनूं भिक्षा लियाई और फेर तपस्या कर, फेर थारी भक्ति सफल है। तो राजा भरतरी आपके ही महल में जाए देखो, और राणी पिंगला ने कहे कि माता पिंगला भिक्षा देवो। बड़ी वैराग्य की बात है ना। राणी पिंगला और महल के मांई खड़ी और राजा भरतरी जोगी बणेड़ा, जोगी के भेष में, और डोडियां के मांई जार कहे, आवाज देवे देखो। राणी खड़ी रे महल के मांय। राजा भरतरी आपकी नगरी, आपके ही महल में जावे है और किन प्रकार आवाज लगावे देखो। राजा गया महल के मांय, लगा दी फेरी, ए लगा दी फेरी। ए भिक्षा घालो नी पिंगला, मात करो मत देरी। अरे राजा गया ए राजा गया रे महल के मांय, लगा दी फेरी, लगा दी फेरी। भिक्षा घालो नी पिंगला, मात करो मत देरी। ए भिक्षा घालो नी पिंगला, मात करो मत देरी। ए राणी खड़ी रे महल के मांय, लटरिया तोड़े, लटरिया तोड़े। राजा एक दिन पकड़्यो हाथ रे प्रीत कांई तोड़े। हे राजा एक दिन पकड़्यो हाथ रे प्रीत मत तोड़े। जो भरतरी जी महाराज की। हे राणी खड़ी महल के मांय, लगा हे लटरिया तोड़े। राजा एक दिन पकड़ो हाथ रे प्रीत मत तोड़। हे राजा, एक दिन पकड़ो हाथ रे प्रीत काई तोड़े। अरे थारा मरजो गोरखनाथ। अब राणी देखो, बी गोरखनाथ जी महाराज ने दोष देवे कि थारो गुरु को सत्यानाश जाए, अरे थारो गुरु मर जावे, जो राजपाट राणी सो क्यों छुटवा दियो, इयां को काई गुरु है कियो। ए थारा मरजो गोरखनाथ, राज छुटवाया, ए राज छुटवाया। ए मेला में बिलखूं आज कमल की काया, ओ मेला में बिलखूं नार कळप रही काया। हुई सफल कमाई महाराज भरत री थारी, ए भरत री थारी। ईश्वरी रे कारण जोग फकीरी धारी, ए मालिक रे कारण जोग फकीरी धारी। हुई सफल कमाई महाराज भरत री थारी, भरत री थारी। ए ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी, ए मालिक रे कारण जोग फकीरी धारी। राजा गया महल के मांय, लगा दी फेरी, भिक्षा घालो पिंगला मात, करो मत देरी। राणी खड़ी महल के मांय, लटरिया तोड़े हे राजा, एक दिन पकड़ियो हाथ, प्रीत काई तोड़े हे राजन। हाल तो म्हारे, अगर म्हारे कोई एक भी संतान होती ने, तो मैं थाने जोगी बनबा खातर मना कोनी करती। हे राजन, एक भी पुत्र म्हारे अगर होतो, तो ई उज्जैन नगरी को कोई ना कोई राजा हो जातो, तो म्हारे कोई टेंशन कोनी। लेकिन राजा बहुत बुरी कर रिया हो। ई नगरी रो कोई धणी धोरी कोनी है। राजा भरत तो एक जिद पकड़ राखी, माता पिंगला भिक्षा देवो। और कतो भिक्षा दे दो नी, मैं श्राप देसूं कियो थाने। और क्या रे? राणी मन में विचार करियो, माने तो कोनी। राणी खूब कोशिश करे कि राजन, थाने भक्ति तो करणी है, आपणे रंग महल में करो, चोखी थारी सेवा बंदगी करस्यां। लेकिन राजा भरतरी नहीं माने। राजा भरतरी नहीं माने जद राणी पिंगला और रोती रोती राजा भरतरी ने कहवे, देखो, एक टाबरियो म्हारे होवे तो रे राजा, होवे तो रे, करतो उजीणी रो राज। एक कहणो मानो नी राजा भरतरी रे। हे राजा, कंवारी होती तो पीपल पूजती रे राजा, ए पूजती रे। अरे लाग्यो हथले वारो पाप, ए एक टाबरियो म्हारे होवे तो रे म्हारे, होवे तो रे। करतो उजीणी रो राज। अरे भाई शेरा। एक कहणो मानो नी राजा भरतरी रे, राजा भरतरी जी। अरे हाँ, ओ। राणी पिंगला राजा भरतरी ने कहवे कि कंवारी होती तो पीपल पूजती राजा, लाग्यो हथलेवा को पाप। अरे एक टाबरियो म्हारे होतो, वो करतो ई नगरी रो राज। अगर म्हारे एक भी संतान होती ने तो मैं थाने खुशी खुशी विदा कर देती। राणी पिंगला खूब कोशिश करे, लेकिन राजा भरतरी नहीं माने। तो राणी पिंगला और राजा भरतरी ने भिक्षा घाल देवे। राजा भरतरी भिक्षा लेकर के और जंगल में चल्या जावे। अब जको आदमी तो ऐशो आराम करेड़ो, बिने बापजी जंगल में कियां जक पड़े? हाँ? और वे तो राजा सारी बातां रा ठाट बाट हा, फूलां के सेज पर सोवाळा, जकां ने सूळियां मिल री है, कियां सेण हुवे अचानक, मुश्किल है ने? प्रेमी सज्जनों, राजा भरतरी जंगल में चल्या जावे और घोर तपस्या, भगवान री तपस्या करे। अब राजा भरतरी में एक कमी है कि बाने नींद बहुत ज्यादा आती। तो गुरु महाराज प्रार्थना करे, हे मालिक, और तो सोई जचा लियो मैं, लेकिन आ नींद गेल कोनी छोड़ती। आ बेजा आवे। और महात्मा कवे के आ नींद है ना, जिने आपां या समझां के थोड़ो रिलीफ मिल जावे, थोड़ो आराम मिल जावे, थोड़ा सो जावां जणा। साधु लोग आ कवे के नींद निशानी मौत की, उठ कबीरा जाग, और रसायन सब छोड़ के तुम नाम रसायन लाग। जिण नींद है ना, आ के मौत की निशानी है। सुत्या आदमी में मरेड़ा में घणो फर्क कोनी हो। तो कहे जद तक जीवता है ना, जद तक ज्यादा जागतो रहने की चेष्टा रखनी चाहिए। अब राजा भरतरी और बी नींद ने कहे, देखो कि हे बावड़ी, मैं सब क्यूं छोड़े है? अब तू मने छोड़ दे। और औरां के लोम कियो, एड्रेस पतो नहीं पतो तो मैं बता देसूं कठे जाणो है। कि बाने तो बेरो ही हो कि राजपाट में सब सुत्या रहे। तो राजा भरतरी और बी निंद्रा ने कहवे, देखो, अरे जिण घर जाजो बैरण नींद उण घर राम नाम नहीं भावे। के जके घर में राम को नाम नहीं ले है ना, के बठी चली जाओ, कोई रोक वाळो ही कोनी है कि बे ठाला ही पड़्या सगळा। ए म्हारो लारो छोड़ पापणी, ए मैं हा रमता जोगी, जिण घर जाजो बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। जय हो। ए म्हारो लारो छोड़ पापणी, ए मैं हा रमता जोगी, जिण घर जाओ, ए बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। जाओ। और देखो, कांई एड्रेस बतावे राजा भरतरी। अरे कै तो जाजो राज दवारा आलसिया रस भोगी। कै तो जाजो राज दवारा आलसिया रस भोगी। ए म्हारो लारो छोड़ पापणी, मैं हा रमता जोगी, जिण घर जाओ बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। और देखो, कहे भरतरी सुन ले निंद्रा, यहाँ नहीं तेरा वासा। के तू कतोई घरो हाले, इजा थारो वासो कोनी हुए। कहे भरतरी सुन ले निंद्रा, यहाँ नहीं तेरा वासा। ए मैं तो म्हारा गुरु चरणा में, म्हाने राम मिलन की आशा। जिण घर जाजो बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं भावे। हुई सफल कमाई, हुई सफल कमाई महाराज भरतरी थारी, भरतरी थारी। ईश्वर के कारण जोग फकीरी। फकीरी थारी, हे मालिक रे कारण जोग फकीरी थारी, हे ईश्वर रे कारण जोग फकीरी थारी, ओ जोग फकीरी थारी, जोग फकीरी थारी। बोलो भरतरी जी महाराज की जय हो। और श्री रामचंद्र भगवान की जय हो। और श्री बालाजी महाराज की जय हो। सभी बैठड़ी राम सभा की जय हो। इण प्रकार